वन जंगल संरक्षण अभियान तेसर चरण आन्दोलन घोषणा अभियानक संयोजक सुनील कुमार यादव रविदिन पत्रकार के आयोजना कु चरण आन्दोलन सङ्घीय प्रदेश सरकार माँ के सुनवाई नहीं केने कहीं तेसर चरणक आंदोलन घोषणा केने जानकारी दिल्ली आंदोलन कार्यक्रम अनुसार भादो एक गते मधे प्रदेश के आठों जिला प्रशासन कार्यालय आगा एक घंटा धरना आ ज्ञापन पत्र बुझे भादो दू पाँच छः आ सात गते आठों जिला प्रशासन कार्यालय आगा धरना देव भादो आठ गत्ये आठों जिल के सदर मुकाम में तीन तक के सरकार विरुद्ध विरोध प्रदर्शन तथा तो कोण सभा कराक भादो नौ गते मधेश प्रदेशक मुख्यमन्त्री कार्यालय आगा मुख्यमंत्री के पुतला दहन गर् कार्यालयमा ताला लग अभियान जनौलक छ तेस्र चरण आन्दोलन कोनो क्षति के जिम्मेवारी तिनू सरकार के रहबाक अभियान विज्ञप्ति मार्फत जानकारी दि अभियानक संयोजक यादव मधेस सरकार बेटी पढाओ बेटी बचाओ नारा पर सुकुम्बासी के बेटी के संरक्षण करबाक दायित्व गर् विमुख भ रहल भरोप लगौल हक अधिक सम्बन्धमा यसको कोनो मतलब नै एक बाल बच्चा के रहतै रहे घर परिवार केत यस दाउमा लागल अभी अब प्रहरी संयोजनको नाम पार बरस आन्दोलन गरेक नै रहलकै लेकिन वन जङ्गल संरक्षण सहित सुकुम्बस समस्या समाधान लगायत तिन बुदा माग तत्काल सम्बोधन ओ माग कि एम अभियानीस रवि दिन छब्बिस दिन रिले अनसन जारी ओ सब चुरे वन जङ्गल संरक्षण आ भूमिहीन सुकुम्बी तथा व्यवस्थित बसोबासीस हक अधिकारले आन्दोलन रहल अपना सबक समस्या समाधानमे राज्य ध्यान नै दे सब उपराग व्यक्त करती सुकम्बासी के जमीन वितरण करवा काज के राज्य विभेद कर आये हमको आरोप है सब भूमि अधिकार संगे वन क्षेत्र अतिक्रमण लगात विषय में आवाज़ उठवा आ